त संगवारी हो, मोबाइल देखे में बिजी हो गइस हे, देख सकत ह, मोला चिल्लात रहिस हे, यहाँ हमर रोटी ला जरो दिस हे दे। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल व्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। सुबह सुबह देख सकत हो संगवारी, दूध के चाय। अउ यहाँ पर हमर रोशनी बनात हे पिटवा रोटी, ना रोशनी? पिटवा रोटी। तो देख सकत ह पिटवा रोटी संगवारी हो, ये दे ऐसे पिटवा रोटी रथे, ठीक है। अउ यहाँ दूध के चाय, यहाँ देख सकत ह संगवारी, रोशनी बरस घसत हे, ये देख सकत ह। कैसे रोशनी, कैसे मुड़ी ल हला दे हे। त संगवारी हो, मोबाइल देखे में बिजी हो गइस हे, देख सकत ह, मोला चिल्लात रहिस हे, यहाँ हमर रोटी ला जरो दिस हे दे, पूरा जर गे हमर रोटी ह, ना रे? हाँ, जरहा ल खाहा का। जरहा ला खाहा, सब ला जरो देते हैं ये। तो चलो थोड़ा दूध में खाथन जी रोटी, जरहा रोटी। तो संगवारी हो, अड़के बसियन, हाँ, देखा था जी, लइका मन कस चाय में बोर ले हे रोटी ला, अउ कैसे खाथे चम्मच चम्मच। सियनहा कस खावा ना जी। ये दे तो रोटी है। सियनहा कस, अउ कैसे सियनहा कस खाथे जी? हाँ, खाथे हैं ना। नान नान चुक टोर टोर के खाथे। नान नान टोर डारे हैं दे। हाँ, तो इसने बोर के नहीं खाए। हाँ, हाँ। नहीं खाए। ते का जानबे डोकरी? चुप डोकरा। एहे। तो संगवारी, फाइनली मैं खा जा रहा हूँ जी। देखिए अभी खाना, फिर का करबे, रोटी खाबे ना त दिन में पानी पियास लागथे, मैं हदारथों, लेकिन आज रोशनी है ना, अपने मन के बना दिस हे। मैं हमेशा भातेच खाथों तो बड़ बढ़िया लगथे। तो संगवारी हो, अभी मैं मोर भैया घर आ गए हूँ और हमर चटर्री के बर्थडे आज और निखिल के, तो यहाँ पर डीजे से भैया मन सेटअप कर दे, देख सकत हो सेटअप करत हे। आज बर्थडे है यहाँ पर, का कहते हैं, एम्पली सेम्पली ले आए। और कहाँ है हमर, चलो बताता हूँ आप मन चटर्री कहाँ है। तो देख सकत है एकरे बर्थडे हमर निखिल के, हैप्पी बर्थडे, thank you बना। अरे हमर छोटे चटर्री संगवारी आ गए, ते मन के बर्थडे है, तो बर्थडे पार्टी भी देख सकत है, पूरा सेटअप चलत है अभी। तो आप मन ला आगे भी ब्लॉग में देखे मिलही बर्थडे के, लेकिन शाम शाम के अभी नहीं बर्थडे मना, ठीक है? अउ खाबो? हाँ, तो चलो संगवारी हो, आगे आप मन ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, अभी अराउंड 7 बज के 20 मिनट हो चुके संगवारी हो, और अभी शाम हो गए है, तो उतना टाइम से अब वीडियो नहीं बना रहे हैं। काबर आज मोर भतीजा के बर्थडे रहिस, आप मन ला बता रहे हूँ, तो सीधा बर्थडे में ही स्टार्ट मैं करत हूँ, आप मन देख सकत हो। तो चलो अच्छा से आप मन ला मैं दिखाता हूँ। तो संगवारी हो, देख सकत हो यहाँ पर केक, ये देखो केक रेडी हो चुके हैं और यहाँ पर डेकोरेशन भी रेडी हो चुके हैं। आए दे हमर छोटे भतीजा, हेलो कह दे बेटा, हेलो कह दे। हाँ, तो संगवारी हो, एकरे बर्थडे आप मन ला बता रहे हैं, उतना जहाँ। हाँ, एकरे बर्थडे, एकरे बर्थडे। अच्छा, बड़का तो ये शमशेर के बर्थडे है, ठीक है। तो देख सकत हा, यहाँ पर जनता मन देख सकत हा, आ गए हमर परिवार के मन। ये दे, जतका जी, हमर मामा भी, मामी भी, सब जी है, जतका लइका पिचका छीन ला। तो संगवारी हो, यहाँ पर म्यूजिक चलही, तो बस आप मन म्यूजिक में देखत रहा, ठीक है। और गोठिया तो नहीं पाऊँ मैं, हाँ, तो चलो आप मन देखत रहा। ये तो नहीं लागे वो, कतको दूर में रही तो ले आ जाथे। कहाँ देवदास निखिल? बट्टू के। अरे बाप रे। हैं? ये काटे क्या देवे ना? एमे कामे फूटी है। आधार में झूला दे दो। हाँ, बस। तो जा करिए ना, वहाँ पे केक काट के निकालता हूँ। अरे बाबू, अरे। ए, खाना खा लीजिए, केला खा दे। हाँ, सब पैसा मिला ये, खाना। ए, नान बोटी रे, नान बोटी। हमारे यूट्यूब तो संगवारी हो, अभी आप मन देख के आए हो मोर निखिल बेटा के बर्थडे। तो वो दिन हम बर्थडे के पूरा ब्लॉग बनाए संगवारी हो। ओकर बाद लास्ट में वीडियो एंड करे के समय नहीं मिलिस, समय का नहीं मिलिस, म्यूजिक बाजत हे दिन भर, 12 बजे रात ल चलिस हे, मन फुल डांस करिस, फुल पार्टी करिस। अउ मैं तो आके सो गए संगवारी हो, पूरा हाथ गोड़ दुखत रहिस हे, ठीक है। और अब बना नहीं पाए ब्लॉग, ओकर जन का ही बना पाऊँ, तो अभी मैं बनात हूँ, अभी एडिटिंग कंप्लीट हो चुके हैं। तो अगर आप मन ला अच्छा लगिस होही ब्लॉग के वीडियो, तो मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दो, वीडियो लाइक जरूर शेयर कर दो, और मन कवर सॉन्ग एल्बम ला देखे बर मत भूलो, डिस्क्रिप्शन में मिल जाही लिंक, ठीक है। तो चलो मिलबो नवा ब्लॉग में नवा एक साथ, तब तक के लिए बाय बाय।